हेलो एवरीवन, हम निष्का श्रीवास्तव अपन चैनल बिहार के क्वीन में रवा सबके फिर से स्वागत करतनी। आइजा हम अपन एगो व्लॉग्स क्रिएट करतनी जौन की शॉर्ट्स ना हटे, ई थोड़ा सा लॉन्ग जाई। ती हमार पहिलका लॉन्ग व्लॉग में है। तो एजा हम रेडी होत रहनी है। रेडी में होके हम ज़्यादा कुछ ना करेनी, खाली काजल लिपस्टिक लगाएनी। हो सकता पाउडर वो लगा लेम, क्रीम हो बाटे, लेकिन गर्मी इतना बाकी ना हो पाएला। तो एजा हम जात रहनी है शिव शक्ति मंदिर जौन की एकमा में बाटे। तो घर से निकल चुका रहनी है 2:30 बजे। हमनी के 5 बजे तक फिर वापसो आ गई है। कहे से कि हो जा उतना खास ना रह सटे, खाली जा आव बैठो के जगह ना रह सटे, प्लस गर्मियों इतना बाटे। तो ई रास्ता के व्यू हटे। तो ई मंदिर लगभग आइए गल बाटे। आज कुछ व्यू के हम कैप्चर कले बनी अपन कैमरा में, जौन की अच्छा लागत ला सटे हमरा। तो एजा हम जातनी पापा के साथे मंदिर। ई कैमरा में देख सकतनी कि दूर से ही मंदिर देखल शुरू हो गल बाटे। एजा सब लागल रहला सटे मेला। आज गुरुवार के दिन हम आइल बनी। सोमवार के दिन के वाउ गई रहे तो हम सुनने रहनी कि बहुते भीड़ रहे, लेकिन आज उतना खास भीड़ ना रहला सटे। प्लस एगो चीज देख के हमरा अच्छा ना लगला कि ई शंकर जी के मंदिर में शंकर जी के पूजा ना भई रहला सटे। बाद में रहुआ वीडियो में आगे देखम। तो एजा आके चप्पल खोल के हमनी के जाते हैं सब मंदिर में। तो एजा सबसे पहले हम बजाओ तनी घंटी, फिर चल जाओ आगे। तो सबसे पहले नमः पार्वती पते हर हर महादेव। शंकर जी रवा सबके कामना पूरा करी, हमरो बहुत सारा मनोकामना बड़की जौन के अभी तक पूरा नहीं के भइल। आई पापा रहन हमार। आइजा देख सकतनी ई मंदिर शिव शक्ति के। आई कुछ बाहर के व्यू बटे, बहुत सारा गमला में प्लांट लगावल बटे। फिर एकरा बाद बाहर में नंदी जी के मंदिर रहला सटे। तो एजा गईनी हा, अच्छा लागत ला सटे। एजा बटे मेला, ज़्यादा बड़ ना रहला सटे, ई 2 या 3 गो ई दुकान रहला सटे। तो एजा हमरा कुछ खरीदे लायक ना रहला सटे। हम आ गइल बनी वापस। आज जात समय के ई व्यू हटे। हर हर महादेव एक बार फिर से। आई ब्लॉग कैसन लागल रहुआ सबके कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं।